यीशु के जन्म के संदेश। ख्रिस्त में प्यारे विश्वासी भाई और बहन मन, हमरे मन हरेक साल यीशु के जन्म पर्व के मनैला और ई जन्म पर्व हमार लगिन आनंद और आशा के संदेश लेके आवेला। हमरे परिवार में देखिला, एक नया बालक के जन्म से खुशी होएला और ये खुशियाली में सभे मन रिझायना और गोटेक आसरा करायना। हमार पवित्र बाइबल में यीशु के जन्म हमरे पाविला और यीशु के जन्म के घटना के वर्णन हमरे पढ़ी और सभे मन जाना थी। तेवली अवसर में मैं यीशु के जन्म के संदेश के मैं बुझाए के बताए खोजात हूँ। गलती मंडली के नाम में संत पौलुस 4 अध्याय 3 और 4 पद संख्या में लिखाए ना, किंतु समय पूरा हो जाने पर ईश्वर ने अपने पुत्र को भेजा। वह एक नारी से उत्पन्न हुए और संहिता के अधीन रहे, जिससे वह संहिता के अधीन रहने वालों को छुड़ा सके और हम ईश्वर के दत्तक पुत्र बन जाएं। यीशु के जन्म एक अनोखा ढंग से होलक। जोसेफ और मरियम यहूदी परिवार के रहलाइन, लेकिन उमन के शादी ब्याह समाज के तौर से नहीं हो रहलक और वही समय में मारी मरियम गर्भवती हो जाए ना, पवित्र आत्मा के शक्ति से, और योसेफ ई जैन के उके छोड़े खोजेला, लेकिन स्वर्ग के दूत उके खबर देवेला कि ईश्वर के योजना ही के ईश्वर के शक्ति से वो गर्भवती हो है। और तब हमने देखिला, आगे चल के यीशु क्रिस्त के जन्म होएला कुमारी मरियम के जरिए। ई घटना के सुसमाचार लेखक मन अलग अलग ढंग से प्रकट कई है, अलग अलग दृष्टिकोण से। मतियास लिखेला कि यीशु के जन्म यहूदी मन के मुक्ति लगिन होलक, सेकर से वो वंशावली में अब्राहम तक ले जाएला। वही चीज के संग लूकस बढ़ाए के वंशावली के बताएला कि सब आदिमन के मुक्ति लगिन यीशु के जन्म होलक। तब वो वंशावली में आदम तक ले वर्णन कराइना। संग जोहन गोटेक आध्यात्मिक तौर से गंभीरता से यीशु के जन्म के वर्णन कराइना। वो लिखाइना कि सब शरीर धारण करलक और हमार बीच में निवास करलक। यीशु के जन्म के भविष्यवाणी ईसायास नबी और दूसरा नबी मन पुराना नियम में कई हैं और यीशु के जन्म से मन वर्णन कई हैं कि अंधकार दूर है गलक और इंजोत सो बटे फैल गलक। ई जन्म प्राप्त के घटना हमार विश्वासी मन लगिन एक विशेष घटना है के कारण के हमरे हमार मुक्तिदाता के जन्म के मनैला। संत लूकस ई घटना के रोमन राइज के समय में, अगुस्तुस महाराजा के समय में, एक जनगणना के समय में घटना होलक, चाहे यीशु के जन्म होला कह के वर्णन करायना और इकर से उ बुझाए खोजायना कि यीशु क्रिस्त के जन्म गोटे बड़ महान घटना रहलक। हमरे विश्वासी मन हर एक साल ई पर्व के मनैला, गिरजा घर में और प्रार्थना जगह में, और हमार लगिन ये एक ठो संदेश लानेला, वही के खुशी के संदेश, रीज के संदेश और साथ में लानेला जीवन में आसरा। जैसे हमरे सुनली शुरू में, बालक के जन्म से खुशी होइला, से लिखे ई बालक साधारण बालक नहीं रहलक, लेकिन ईश्वर के बेटा रहलक। और इकर काम रहलक मुक्ति देवे। पाप से हमरे के मनवा जैत मन के वो मुक्ति दिलाए और ये गोटे हमार मुक्ति इतिहास में बड़ घटना ही के सेकर से हमरे के बहुत रीझ राम से, गीत गोविंद से और जाकर जमत से हमरे के मनाइला। तो प्यारे भाई और बहन मन, ई जन्म पर्व में हमरे सब मन के रीझ खुशी होए चाहिए, कारण कि हमार मुक्तिदाता के जन्म होलक और हमरे के भी आश्रय रखे के चाहिए। हमार जीवन में सभे मन, छोट बड़ सब मन के एक ठो जीवन में हमरे आश्रय रखब। यह मुक्तिदाता के जरिए हमरे सब मन शांति, एकता, मिल प्रेम के जीवन के अपना के आगे बढ़े के पड़ब। तो हमरे ई जन्म पर्व के खुशहाली में ये संदेश के ले जब कि बाहरी तौर से कला हमरे रीझ रंग नहीं करब, लेकिन यीशु के जन्म जैसे चरनी में होलक से के हमार दिल में, हर एक जन के दिल मंदिर में भी हमरे यीशु क्रिस्त के जन्म देवे के सोचब, यानी यीशु क्रिस्त के अपन दिल में लानब और यीशु क्रिस्त हमार दिल में आवाएं बोले हमरे दूसरा मन के शांति, प्यार, एकता के हमें मन बटेक पड़ब। तो ये अवसर में ये शुभ संदेश दे के मैं सब मन के खुश जन्म परब और जय यीशु कहत हूँ।